सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कर्पूरी सभागार में भामाशाह जयंती के अवसर पर बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि जे लोग इतिहास बदलल चाहत उनकरा देश बदल दे। कल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी केरल में डिजिटल साइंस पार्क के आधारशिला रखतन। विपक्षी एकता के लेके मुख्यमंत्री नीतीश कुमार अखिलेश और ममता से करतन मुलाकात। उत्तर प्रदेश में निकाय चुनाव लेल सीएम योगी करतन चुनाव प्रचार। केदारनाथ में भारी बर्फबारी के बाद 30 अप्रैल तक पंजीकरण बंद कर देवल गेल है। देव में श्री सूर्य महायज्ञ के अवसर पर हेलीकॉप्टर से बरसावल गेल फूल। मध्य प्रदेश के रतलाम जिला में मेमू ट्रेन के दूगो बोगी में आग लग गई। कोई तरह के क्षति के खबर न है। एनएच 80 पर सूर्यगढ़ा भीर महिला पुलिस से भरल बस एगो ट्रक से टकरा गए, जेकरा में 11 गो महिला पुलिस घायल हो गए। अलीगढ़ में एगो आवारा कुत्ता 3 महीना के मासूम के नोच नोच के ले लेलक जान। हांगकांग में 24 आंख वाला मिलल जेली फिश। सूडान में लड़ाई और तेज हो गए। भोजन पानी लेल लोग तरस रहलन है। विदेशी नागरिक के देश से निकालल जा रहा है। ब्रिटेन में राज्याभिषेक के हिस्सा न होए कोहिनूर। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री शाहिद खानकान अब्बासी के हल्का कि पाकिस्तान में तख्ता पलट कर सका है सेना। अमेरिका में लोग प्रदर्शन ई बात ला कर रहलन है कि लोग बनथन शाकाहारी। गया जी के तिलकुट के भेटाए जीआई टैग। 30,000 रुपया के रेल ई टिकट के साथे दलाल के पुलिस कैलक गिरफ्तार। एजेंसी के बकाया न भेटाए से गया जी के रोड और गली में लगल स्ट्रीट लाइट के मरम्मत न हो सका है। गुरुआ प्रखंड के ढीवरा गांव में 1 करोड़ के लागत से बनल स्टेडियम के उद्घाटन गुरुआ विधायक विनय कुमार यादव कैलका। और अब कुछ खेल के समाचार। मास्टर ब्लास्टर सचिन तेंदुलकर आज अपन 50वां जन्मदिन मनौतन। आईपीएल में Royal Challengers Bengaluru Rajasthan Royal के त Chennai Super Kings Kolkata Knight Riders के हरा दिलक। भारतीय पहलवान फिन कर रहलन है प्रदर्शन। समिति के रिपोर्ट सार्वजनिक करे के उ सभे के है मांग। जंतर मंतर पर कर रहलन है वो लोग प्रदर्शन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अपन राज्य बिहार में अगला 3 दिन तक बारिश और ठनका के संभावना है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।